Go live. जोहार। ओलगदन होरमारिन। एन बाचका रहचकन बरोन अरा बरना नू एंगा गे जरा सा देरी लग्गो। असरा ईरके। तो बाचका रका कत्था अदी ती मल किर्रकरदन एन, अरा एकासे बाचकन अन्ने लेखा दिम निम्हा मुन्दभारे नू अंड़सका रअदन। बस इदिम बग्गे ओन्टा नलख नना चिआ कि तेंगा चिआ मेंदरा लगी रई का मला, एन्देरगे अक्कुन एंग्है गुसन इदिन एरा गे कि सहेन एंग्है कत्था मेंदरई का मला, एरा गे अक्कुन एंग्है गुसन एन्दरा हिके रई मल्ला। रअना होले एन एरोन दरा तेंगोन कहे कल कि सही नू होले एन इदिन ओरेन मला। अलग अलग मंजा केरा। एरकन लोचकन। लेकिन ठीक रई अन्ती। एरा किस्मत साथ मल चिआ लगी रई, अरा इदिम बग्गे कत्था बओन कि लाइन एकदम मल्ला। एकसन हूँ मल्ला, इन्ना बरना नू एंगा देरी मंजा केरा। जरा से एकासे हूँ चार्ज गुट्ठी नंजकादम कि एकासे हूँ नलख मेन्ता निम्हा मुन्दभारे बरना रई। तो बग्गे तो मला ते लेकिन जे बग्गे रई अदिन ननोन अरा इन्ना पुना लेखा दिम, पुना तरह ती निमा गे मेन्ता चिअना गे चिहुट नना लक्कादन। कमेंट नन्ते काला ने अंड़सकानर, झारखंडी आदिवासी मेंदरा लगी गोड़े अन्ती। तो लेगे अन्ती निम्हा मझी नू ओन्द्रकादन जोक जोक मेन्ता अदिन एरा। इन्ना ते इदिम बग्गे रई कत्था मल कमोन, जुक्की ढेर माखा मन्ना लगी रई। जोक जोक कत्था नू जोक जोक मेन्ता हूँ ओन्द्रते कालोन अन्ती। एकासे दिक दिक गुट्ठी मनो होले तेंगके एंगन। ठीक रई? तो लेगे अन्ती हुरमी ती पुना मेन्ता भरिया टीपन ने टूड़का रअनर। इसन टीपन मल मनो देकल, इसन मनो देकल पूथी। ठीक रई? ई जे रई इदे जरा सा जुक्की हनी चिचकन, इद पूथी मनो। ठीक रई? तो ईद मनो कालो भरिया टीपन हनी पूथी ने टूड़कानर। पूथिन ने टूड़कानर। तेंगा। तो भरिया पूथिन ने टूड़कानर। ई जे पूथी जे रई, ई पूथिन ने टूड़के रई। ई पूथिन टूड़का, निके ते कमेंट नना तेंगा। इदिक ऑप्शन रई, डॉक्टर कर्मा उराँव, डॉक्टर कैलाश उराँव, डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर नारायण भगत। ठीक रई? तो इदी लेखा नीम तेंगा, इदिन ने टूड़का रअनर। ठीक रई? कमेंट बरआ लगी रई। मैं एथरा मल लगी रई। इनका तो चल बचकन, हाँ। भरिया पूथी ने टूड़कानर, डॉक्टर कर्मा उराँव, डॉक्टर कैलाश उराँव, डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर नारायण भगत। तो भरिया जे पूथी जे रई, ईद रई नाटक, लीला रई, भरिया जे रई, ईद लीला रई, अरा इदिन टूड़ुस तलदस डॉक्टर नारायण भगत। ठीक रई? इदी गे नीम नना लोहा, इदी गे टूड़ुस तलदस ने नारायण भगत। ठीक रई? लेकिन ती कुड़े कुड़े। इदी गे टूड़ुस तलदस डॉक्टर नारायण भगत। ले, पुना मेन्ता। अंजला टीप नू एका अड्डा ता कत्था नंजका मल्ला तेंगा। मेंदरा लगी रई होरमर गे? जोहार, एकासे अंड़सा लक्कन होरमर, होरमर अंड़सा लक्कन। पांची कुमारी, पंछी कुमारी, ठीक रई। झारखंडी आदिवासी, आरती कुमारी, मेंदरा लगी रई, बआ लगी रई, ठीक रई, निमा कत्था एंगा एथरा लगी रई। अरा अक्कुन जे हनी टीप जे रई, अंजला जे टीप रई, जिदिन नीम बचोर, बचचका मनोर, असन ढेर बग्गे अड्डा गे कत्था नंजका रई। हाँ? कड़गे मांडर ती होआ दरा ईद राँची ता अड्डा गे कत्था मंजकी रई। ठीक रई? तो इदिन कत्था तेंगोन, एका गुत्ती मनी, तो एरा लोहा एका गुत्ती मंजकी रई, ते हनी कड़गे, मांडर ता कड़गे पद्दा रई, कड़गे ती मांडर काली, अजगुत काते काते ईद कड़रू गुसन काली दरा मुंजरी काली। कड़रू गुसन कत्था नंजका रई। ते निमा तेंगना रई एका गुत्ता कत्था मला मंजकी रई। ऑप्शन चिचका रई फिरायलाल, ख रई कड़रू, ग रई रतन टॉकीज, घ रई हेल। ठीक रई? निकर गे आंसर, निकर गे एथरा लगी रई। कोई मले एथरा लगी रई, निकर गे आंसर बरचकी रई, का मला बरचकी रई। ठीक रई, D, घ, हेहल। हाँ, सही कत्था बाचकादर, हेहल नू दिम हनी मंजकी रई, हेहल गही कत्था ने बाचका रअनर, D, Arpita केरकेट्टा, आरती कुमारी, D कत्था बाचका रई। ठीक रई, तो फिरायलाल गही कत्था एकसन बाचका रई, फिरायलाल गही कत्था नू दिम अंजेला मोटर नू काली, होले असन तेंगो तम्बर एरनर, दरा आद अंजेला जे रई आरिन हनी बीची सर्वेंट। ठीक रई? कड़रू एकसन अंजेला गही मुंजरना मंजकी चा, एकसन तंग्है पापन जे रई नुड़चा दरा हिकी चा। ठीक रई? अरा रतन टॉकीज ता कत्था रई, रतन टॉकीज ता कत्था एकसन मंजकी रई, रतन टॉकीज एकसन अंजेला फिल्म एरा केरकी चा, अरा असन जे कुजूर साहब रअदस आस असन एरका रहचस। ठीक रई? लेकिन ती मंजा केरा कोड़े कोड़े, दौ कत्था। मला इदी गे मनो कालो, इदी गे हनी एका जुत्ता हनी मंजकी चा, हेहल नू ईद मल रहचा, हेहल ती कत्था मल मंजका रई, ठीक, कोड़ेन ती। हेहल। अच्छा, अक्कुन रई, दौले कुजरस गही कुन्दरना एका चान नू मंजकी रई। ठीक रई? दौले कुजरस एका चान नू कुन्दरना मंजकी रई। दौले कुजरस गही कुन्दरना एकसन चिचका रई, ऑप्शन क 1921, ऑप्शन ख 1945, ऑप्शन ग 1927, अरा ऑप्शन घ 1924। ठीक रई? तेंगा ओंगदर नीम, कोड़े ती तेंगा। निकर गे तीसरा का A। ठीक रई, दौ कोना 1921 नू दौले कुजरस गही कुन्दरना मंजकी रई लोहरदगा नू, अरा 1945 नेखा मंजकी रई, 1945 नू इंद्रजीत उराँवस गही कुन्दरना मंजकी रई। अरा 1927 नू नेखा मंजकी रई, 1927 नू निर्मल मिंजस गही कुन्दरना मंजकी रई। अरा अदी संगे संगे आद नेखा मंजकी रई, बिहारी लकड़ास गही कुन्दरना मंजकी रई। अरा 1924 नेखा कुन्दरना मंजकी रई, 1924 नू पीसी बेकस गही कुन्दरना मंजकी रई। दौ कोना। ठीक रई? अच्छा, और रई अक्कुन पुना मेन्ता। सै विमल टोप्पोस गही टूड़का टीप लॉटरी एका पुथी ती होचका रई? तेंगा अन्ती दिन। एरा ई जे विमल टोप्पोस रअदस, आस ढेर बग्गे हनी खीरी हनी टूड़का रअदस। ठीक रई? खीरी हूँ टूड़कादस, लीला हूँ टूड़कादस, एन्ने लेखा। तो आस गही जे टूड़का जे रई लॉटरी एका पुथी ती होचका रई। ऑप्शन नू रई, दई बोंगा उड़ारी परदेस। ख, खीरी भाग 2, ग, खीरी झुम्पा, ऑप्शन घ, कोड़ा राजी। निकर गे अक्कुन से मल अंड़सिया। निकर तेंगा चाड़े से चाड़े। ठीक रई। एरा ओन्टा कत्था तेंगोन चिओन। ई जे दई बोंगा उड़ारी परदेस, विमल टोप्पोस गही टूड़का पुथी हिके। खीरी झरिया, ईद जे रई, खीरी झरिया भाग 2, ईद रई महावीर उराँवस गही रई, ईद तो मनो दिम मला ख। ऑप्शन ग जे रई, ईद खीरी झुम्पा रई, विमल टोप्पोस गही टूड़का रई। कोड़ा राजी हूँ विमल टोप्पोस गही टूड़का रई, पहें कोड़ा राजी जे रई, ईद लीला पुथी हिके, ईद मला मनो। तो बछरा केरा क अरा ग नू। तो क अरा ग नू एरा तेंगा निकर गे बरआ लगी रई, निकर बाचे खीरी झुम्पा। हाँ, ठीक रई, खीरी झुम्पा नेखा रई। एथरा हूँ मल लगी रई एंगे। सुषमा कुमारी। अरे, जुक्की जुक्की एन्ने लेखा सन्नी सन्नी एथरा लगी रई। झारखंडी आदिवासी 4 का A, A मल मनो। दई बोंगा उड़ारी परदेस इय्या ता मला, ईद रई खीरी झुम्पा पुथी ता रई। ठीक रई? लेकिन कोड़ेन्ती नाम इदिगे ननोत लोत कि खीरी झुम्पा। ठीक रई? पुना हन्नी डॉक्टर बसंती कुजरद गही टूड़का टीप एकाद रई तेंगा। ठीक रई? इदन टीप गही नामे चिचका रई, इया ता एकाद जे रई बसंती कुजूर जे रई आद इदिन टूड़की रई। इदिन तेंगा। ठीक रई? तो इया नू ऑप्शन चिचका रई जुड़ी, नीन जुड़ी, आल उज्जना। ठीक रई? तो एन्ने लेखा नू निमा गे तेंगना रई कि इदिन ने अरा मेर्ख़ा राजी। ठीक रई? लेगे। तो तेंगा अन्ती नेखा नेखा रई। तो मेर्ख़ा राजी तो एन्ने लेखा पुथी नू अक्कुन मल बरचकी रई, मेर्ख़ा राजी मना ओंगे अक्कुन मतलब पब्लिक डोमेन नू मल्ला। ठीक रई? तो ई तो मुंजरा केरा, बाकी बछरा केरा जुड़ी, जुड़ी हनी टूड़का रई, सुरा उराँवस टूड़का दौले कुजरस हूँ, ईद मंजा केरा। आल उज्जना ईद मंजा केरा पी लकड़ास गही, पीयूष लकड़ास गही। तो बछरा केरा ओन्टा नीन जुड़ी, नीन जुड़ी टूड़का रई बसंती कुजरद गही। ठीक रई? B, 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 ठीक रई। बस इदिन बग्गे नना ओंगोन, बैटरी हूँ मल रहचा, बैटरी हूँ मुंजरा केरकी रई। एन चिहुट नना लक्कन निमा बग्गे से बग्गे अंदरा गे, लेकिन एन अक्कुन संगे मल चिआ लक्की रई बैटरी। ई बओन अक्कुन नेला गही कत्थन तेंगा पोल्लोन, एन्देरगे कि इसन राँची नू अंड़सकादन, इदन निंगट मोहल्ला नू लाइन मल्ला, ट्रांसफार्मर उल्लिया केरकी रई। तहें कोनो व्यवस्था मनो होले, हाँ, ओन्टा कत्था तेंगा बेद्दा लक्कादन इदना, कि निमा गे हनी प्रैक्टिस नन्ना रई MCQ गही, तो ओन्टा ऐप रई रंपा एकेडमी, असन नीम काला ओंगदर, ने ने डाउनलोड नंजकर रअनर, अइय्या नू हूँ निमा एरो लोर, सोमवार गूटी तक नू पुना पुना एंग्है MCQ अइय्या नू मना बरआ लक्की रई। सोमवार गूटी नू बरओ कालो, अरा अइय्या नू नीम काला दरा नीम हूँ असन काला दरा प्रैक्टिस नना ओंगदर। नीम जो कदम परा ऑनलाइन लेखा, 1.5 घंटा लेखा नू निमा गे 100 क्वेश्चन गही सेट मनो, मॉक टेस्ट, अइय्या नू काला दरा हूँ नीम नना ओंगदर। तो निमा तो फ्री रओ, नीम काल के दरा एरके लोके, एकासे लग्गी डाउनलोड नना लोहा रंपा एकेडमी ऐप। इदी गही लिंक डिस्क्रिप्शन हूँ चिचका रई, असन काला दरा हूँ नीम डाउनलोड नना ओंगदर। इदिन बादरा इन्ना ता एन जे ऑनलाइन MCQ रहचा, अदिन मुंजा लक्कादन, ठीक रई। एकासे लग्गिया निमा गे तेंके, अरा निमा गे दौ लग्गी, एकासे और एन्दरा नना ओंगदन होले ननोन एन, इन्ना इदिन बग्गे बैटरी हूँ मल्ला, जो कि इदिन बग्गे कत्था रहचा, बरना उल्ला नू पुना ननोन, और सोमवार गही लॉन्च मना लक्की रई हन्नी नू, रंपा एकेडमी ऐप नू, असन काला दरा मॉक टेस्ट नीम नना ओंगदर। ई बादरा इन्ना ता ऑनलाइन क्लासन इन्ना एन मुंजा लक्कादन, ठीक रई। निकर और एन्दरा की मेन्ना रई। एन्दरा रई भाई, एन बचा पोल्ला लक्कादन, इजा ओंगोड़े इजा कला जरा सा। लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया का चेयरमैन अभी कौन है? ओ अच्छा, अच्छा। कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ता चेयरमैन अक्कुन डॉक्टर हरि उराँवस रअदस। ठीक रई? आसिंग रअदस। मुन्द नू हूँ रहचस, ख़ोख़ा नू हनी डॉक्टर उषा रानी मिंज मंजा, अदी ख़ोख़ा नू ईस नू हूँ मंजकादस ईसिंग। ठीक रई? और एन्दरा की मेन्ना रई, कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी गही अक्कुन राष्ट्रीय सम्मेलन मन्ना बओरी हनी नू कोलकाता नू 30 सितंबर ती 1 अक्टूबर गूटी। ठीक रई, मुंजा लक्कादन ती दौ माख़ा। एंगा बड़ा अफसोस लग्गा लक्की रई, सोग्गे लेखा कत्था कछनखरआ लक्कादन, कि निम्हा असन बग्गे हनी मेन्ता अंदरा पोल्लोन एन, मुंजा लक्कादन। ठीक, दौ अन्ती, दौ माख़ा।